भोजपुरी की हर नई वीडियो सबसे पहले देखने के लिए सब्सक्राइब करें और जुड़ जाए हमारे साथ इस बेल के आइकन पे क्लिक करके। आप सुन रहे हैं गेस्ट भोजपुरिया कौन फूल मैया के लहराही कौन फूलवा रंथ सजलू कौन फूलवा रंथ सजलू हे देवी हे कौन फूलवा रहलू रे लो भाई से बकावा तोहरो बात जो हवा हवेली फूल मैया के लहराही चंपा फूलवा रंथ सजलू चंपा फूलवा रंथ सजलू हे देवी हे ओढ़ौल फूलवा रहलू रे लो भाई से बकावा तोहरो बात जो हवा है। काली के आंगनमा में ओढ़ौल के गछिया हो ओढ़ौल के गछिया हो पूर्वे हो पश्चिमे ओढ़ में डाढ़ हो पूर्वे हो पश्चिमे ओढ़ में डाढ़ हो पूर्वही देशवा से सुगाए कयले हो सुगाए कयले हो बैठे सुगना ओढ़ौल के डाढ़ हो बैठे सुगना ओढ़ौल के डाढ़ हो। कुछ फूलवा खैल हो सुगने कुछ छितरबल हो कुछ छितरबल हो कुछ फूलवा कैल हो विधुरी नाद हो कुछ फूलवा कैल हो विधुरी नाद हो। कहाँ गेल किए हो भेला भैरो लाल जोगिया हो भैरो लाल जोगिया हो सुगना के लावनबा झाई हो सुगना के लावनबा झाई हो। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो ढाका। लाली लाली डोलिया मैया हो सब जियो हार हो सब जियो हार हो लागी तो रोगलवा भवानी
बानी आ बत्तीस कहाँ रहो लागी तोरो डेलवा भवानी 32 कहाँ रहो।